ना, आड़े बैठी रहेगी के? माँ! खड़ी हो। के माँ? हैं? मैं सारा घेर का काम कर आई अर तेरे पे दो डोबरे ना मंजे हैं। माँ, के करके छोड़ेगी बारी तू? झाड़ी भी तो करी है मन्ने। कड़े काढ राखी? ये सारे का मूंगफलियां के छोतके पड़े हांडे, मन्ने तो किते नहीं लिकड़ी दिखती। हैं? ये तो काम कोन्या करती, आराम में नीत आ रही है। माँ, मन्ने बारी काढी थी, जेठ जी खिंडा के गए चलते चलते। अच्छा, वो मूंगफली खिंडा गया, वो मन्ने तड़के का दीख कोन्या लिया हो, और मूंगफली खिंडाण आ गया। इब तो लिकड़े हैं वे। इब लिकड़्या है? चाला हो गया, फिर मेरी आँख खराब होगी होंगी, आँख बनवाऊंगी मैं। आँख घेर में गए जा रहे थे। ये है ना, ये लपट दंगे मेरे आगे मना लगाओ, मैं गोडियां तले लूंगी तन्ने, समझ गई? तो मेरी गलती अरे मेरे बेटे ने खागी, मैं कितनी धोक मारूंगी, हैं? चंडाल, मन्ने न्यू बेरा होता ना, अक तू, तेरे पाँव पड़ते मेरे घर में ये नाश होंगे, मैं तन्ने जाऊं भी ना, है, समझ गई? माँ, अपना सुहाग उजाड़ के कोई राजी ना होया करे। मन्ने जानबूझ के करया के जो होया वो। हाँ, तन्ने जानबूझ के करया है। तेरी हाय लागी मेरे बेटे पे। ये मेरा बेटा इतना मेरा किमे ना लागे था। हाँ, कोना लागा था तेरा किमे? लागे है तो उसकी सेवा पाणी करे। हाय माँ, थारे तो एक बेटा और भी सै। दुनिया तो मेरी उजड़ी है। तेरा ना उजड़्या किमे, उजड़्या सब किमे मेरा है। अरे मन्ने बेटा खोया है, ठीक है, तन्ने तो खसम भतेरे मिल जाएंगे। मैं बेटा कड़े तै ल्याऊं, और वो भी इसा लायक बेटा। सात जन्म भी माँ कोशिश कर ले ना, जब भी इसे बेटे पैदा ना हो। मेरी क्या गलती है माँ उसमें? तेरी गलती है सारी, तू नास की टट्टी है, तेरी है सारी गलती, ठीक है। और कह दे बड़सर काम कर लिया कर, ना लठी से पाड़ दूंगी, बीच में कत्ती पाड़ दूंगी, तन्ने सुखा दूंगी, अल्ले ना मेरा हत्था ना चढ़्या कर, फोड़ डोबरे नहीं बे। माँ करो। के करेगी तू? कुछ ना करे तू, अपने कुछ ना कर सकती तू। तन्ने म्हारा जीना हराम कर रख्या है। इसा नास कित्ते ढूंढ के लाई थी, उस दिन ना कोसूं हूँ, जिस दिन तन्ने मैं देखण गई थी। जब तन्ने कहा, म्हारी छोरी ने न्यू भी आवे है, न्यू भी आवे है, मेरे तै न्यू ना बताई कि म्हारी छोरी ने माणस खाणे भी आवे हैं, ना तो उड़े कर द्यूं तेरा। बेटा है, बेटा छोड़ के चला गया, इसका पता मैं क्या चार घालूंगी। दूसरा पै तोहमत लगाई जावे या फलाणा न्यू कर गया, धिकड़ा न्यू कर गया। अरे तू बड़सर काम कर लेता तो ना कोई किम्मे कोनी कहवे। मैं किम्मे तो लागती थी माँ थारी, न्यू बता दो ने। तू लाग्या करती, मेरे बेटे गेला लाग्या करती। क्यां तै काढ द्यां, क्यां तै काढ द्यां? ठीक है, तेरा इज्जत ना होगी। म्हारा एक गाम में सही थोड़ी बहुत छोड़ राखी है तन्ने, और ना तो उसने भी नीलाम करेगी ना, तो वार कोन लगावे तू। इज्जत से छोड़ दियो इसने, छोड़ कर करवा लिए दूसरा ब्याह, हो जाइए न्याल। तेरे के लागी मेरे बेटे की? उल्टी ना बोले, बांस दूंगी, देख ले। कहना है बेकार है, हरामखोर की पिल्ली। माँ। चल ऊपर। दो और मार ले यार, के दर्द होया करे। अरे यार, का तो दर्द इसा हो जाएगा। हट, कुत्ते, ऊपर चढ़। माँ, नू धक्के मत मारे, देख। माँ, तू नू बता। तू पहला तो बड़सर हो ले, पाछे बताया वो पूरी करूंगी। माता, तू मेरे पैरां का हाथ मत ला, देख, दारू बेशक पी रहा हूँ, पर नू बेरा मन्ने तू मेरी माँ से। अच्छा, बात सुन। हाँ। या दारू दूरू ना थोड़ी कम कर दे, ठीक से? माँ, एक काम कर, दो चार और मार ले, मारने इतना, पर दारू के बारे में कुछ नहीं। अरे कुत्ते, तेरी भलाई के बारे में कहूँ सूं। मेरी भलाई, दारू तै अच्छा कौन जाणे, नू बता दे। मैं बताऊंगी तन्ने। ऊपर ना पां करके बैठ आराम से। रुक जा, बाबूजी आराम तै बैठेंगे। सुन। हाँ। देख, तेरा भाई तो गया इस दुनिया तै। माँ, तू है ना, दारू पिए पाछे ना भाई का जिक्र मत करया कर। अरे सै ना बेटा, मैं न्यू सोचू हूँ, तेरा तो ब्याह होया कोन्या, हैं? अर सै ना, या बहू सै ना, इसने तेरे पल्ला ला दियो। ए माँ, किसी बात करे तू? सही कहूँ सूं कुत्ते, तेरा ऊँ ब्याह ना होया अर ना पाछा होया। ये दारू ने बेटा थोड़ी कम कर दे और इस बहू में ध्यान लगा। माँ, तू नू चाहवे के एक लुगाई के चक्कर में अर मैं मेरे जीवन साथी ने छोड़ दूं? ये दारू माँ, मेरे खातर मेरा जीवन साथी है। तू भी ना जा मेरे गेल, या ए जागी। तू अपनी माँ ते प्यार करे है, कोन्या करता है? बस मन्ने इतना बता दे। तन्ने अपनी माँ चाहिए है, कोन्या चाहिए? मन्ने माँ भी चाहिए है और दारू भी चाहिए। हाँ, समझदार देख मेरी माँ। घणा ना बोल रहा है समझदार। समझदारी आली बात या है, अक या है म्हारे घर की इज्जत। इज्जत ना तो जानता होगा तू के हो सै। माँ। मैं नहीं चाहती अक भाई मेरा बेटा गया तो या म्हारे घर तै जा। पहली बात तो या अक काम करण ना रही रहेगी। तो माँ, ऊं राख ले इसने, या के नाटै काम करण तै। के उसका थाम कर राख ल्यूं? ना, ना। कि मैं न्यू तो चाहिए अक भाई हाँ, इसका ताणी या डट रही सै। बेटा बात सुन, ब्याह तेरा हो कोन्या, अर या आड़े डटी रहेगी ना, तो म्हारे दो दो फायदे हैं। तन्ने बहू मिलेगी और मन्ने काम करण ने मिलेगी। माँ ते ये हाथ जोड़ा काम कोना चाल रहा है। पांच जोड़ लूं, ले, दोनों हाथ जुड़वाने। देख, दोनों हाथ मिला के जुड़ गया ना, जोड़ दिए। बेटा, ये बात हांसी मजाका की नहीं सै, मैं कति जमा सही में कहूँ हूँ, तू मान जा, थोड़ी कम कर दे। मैं न्यू ना कहती तू कति छोड़ दे, थोड़ी पी ले। इसी क्यों पीवे अक तन्ने दूसरे गाल में तै आड़े बगा के जा। ना माँ, बगा के कोन जांदे। प्रदीप ने रोज मन्ने मोटरसाइकिल पे छोड़ के जाओ घर के बाहर ने। वो कै एक दिन छोड़ेगा? इतना तेरे तो रहिए सा ना, इतना ही छोड़ेगा तन्ने बाहर ने आगे। फिर तेरा गोत भी ना बूझा कोई प्रदीप सरदीप। ये के माँ अपने पे खत्म हो गए, तू जीण लाग रही। फिर मैं जीण लाग रही तो मैं नोट छापण की मशीन सूं? मेरे खातर तो मेरी माँ तू नोटे छापण की मशीन सै। छोरे, तन्ने मैं क्यूकर समझाऊं? तू मन्ने समझ कोन्या रह्या। जो तन्ने मैं समझाणा चाहूं, वा तेरे भेजे में कोन्या बड़ रही। क्यां तै तू इतना नालायक हो रहा है? अरे घरां जो चीज म्हारे बारणा आगे आ रही है, उसने हम बारणे तै बाहर काढां, हैं? ये अच्छी बात सै? तो माँ, किमे कर, पर या जी दारू ना छोड़े। मान चाहे ना मान। तेरे ते ही समझाणा अर ऊँट ने ट्रेन में चढ़ाणा कति बराबर बात हो रही है। ठीक है? माँ, ऊँट ट्रेन में चढ़ सके? नू पूछ कौन सी में? अब पूछ ले माँ, तू मेरे गेल बोलदी बतलांदी। कोन्या बतलांती मैं, जब तू काम की बात ना करता, के बतलाऊं मैं तेरे ते? तो जा फिर, यार जी उधर बैठे हैं, मत कर, चल। यार होगे, माँ यार होगी। ए कुत्ते, तन्ने शर्म ना आवे, नीच। मैं तेरे भले की कहूँ हूँ, इब भी मान ले, और इब भी अपनी माँ की बात ना सोच ले। माँ, पूरी जिंदगी तेरी मानदा हूँ, इब तू चल, बतेरी देर होगी इज्जत। चली जा ना माँ, अरे किमे लेके जागे, दिमाग खराब कर रही। हैं? माँ ते बोलण की सोधी खो दी तने। दो और मार ले। यार, कुछ ना होए। जा। तोड़ दूंगी, देख ले। ढंग तै बोल्या करे। हाँ। उघाड़ा तो कर राख्या इस घर ने। जो आवे, वो ज्ञान दे के जांदा रहे। दिमाग खराब है। सारी तार दी बे भाई। सहनी दे। ले बेबे। चाची राम राम। राम राम। हजार बार न्यू कह दी, अक मौसी कह दिया कर, तेरी चाची ना लागती, तो सारा गाम पड़्या हो ना कह लिया कर तू चाची। फिर गाम में तो मैं चाची ए कहूंगा, मौसी मेरे मामा कह दूंगा। माँ। अच्छा। देखा ना मेरी चाची ने। मैं तो क्यों काली माना है? काली का, अही। ओ, के बात होगी? मौसी तो मौसी हो है, चाची का के मतलब होया? कौन कहंदा, ये तो भी के करा। दूध बिलो लिया के? हाँ, बिलो रखे बेबे। ठीक सै। आज थोड़ा कढ़ी बनाने का जी करा था, मैं सोची ले बस। ले चाची, दे डोली। ना बना ली, दे दी। छोरे सुधर जा तू, चाची चुची ने छोड़ दे, सीत का चाहे घाल अर चाहे मत घाल, मैं तो और किसे के तो ले आऊंगी। आज तू इन्हें समझा नहीं नू है तो इसका के बुरा मानने की तो। और क्या का बुरा मानना, अपने का बुरा मान्या करे, दूसरे कम है, बेशक कहीं जाओ। ये मैंने कहीं जगह। हाँ, श्याम का होता नहीं हूँ। हाँ, और ये और अच्छी होई। मजाक करे है। और रोटी राटी बना ली? रोटी राटी तो बहू बना ले, मैं कोनी बना कर दी, सारा काम आपको कर ले बेचारी। तू खुद लग करी जागी, करण दिया कर सारा काम। इब भी तू झाड़ू ठा के खड़ी थी, बता उनका के बनेगा? थोड़ा बहुत कर लिया तो किमें नहीं होंदा, हाड पैर चले जावे। बात सुन, बहुआं ने जितनी खींच के लेगी ना, उतना ही ठीक सै। घणा सिर पर बिठाना ठीक ना होता। इब तू एक काम करण लगी है, तड़का दूसरा करण लग जे, तीसरे दिन तन्ने आपने बता देंगे, आज तू यो कर ले। इसा काम करे, मार ली है, मार ली, बोल के देखो ना काम बाबत मने के मैं। चाम उधेड़ दियो 1 मिनट में। देवे, थोड़ा बहुत तो करना पड़ेगा, नहीं तेरे जो जाम में भी हो जिंग, लाग जिंग, नहीं चालन देख। मैं तो कदे ताई चालू सूं न्यू। फिर मेरी तो आदत करया कर थोड़ा बहुत। काम कुम तो। अरे, और तो सारा वा ए करे बेचारी, के कहूँ, थोड़ा बहुत कर दूं मैं, करना भी चाहिए। अरे तू इसका बहू का के ज्ञान करे, गैल दिन का घर आई थी। क्यों? और इसका आड़ै की करे बेचारी, जिसका गैल ले आए थे तो रोए नहीं है। फिर ना रहा तो के हो गया? म्हारे घर की इज्जत सै, न्यू कित तै क्यूकर घाल दूं? इज्जत तो है बेबे, देखूं तो तेरे भलाई की कहवां हम तो। मेरे घर के बारे में इतनी ना सोचे, मेरे घर के बारे में सोचण आली मैं बैठी सूं। और फिर मेरा एक का छोरा तो गया है, दूसरा तो बैठा है, उसका पल्ला ला दूंगी। तो क्यों इस बहू की जिंदगी खराब करण लाग रही बेबे? तन्नू बेरा तेरा बड़ा छोरा किसा है नशेड़ी, कड़ै राखेगी थी? घाल दे इनका घरां, तेरे भलाई की कहवां हमें। ना सोचो इतनी भलाई मेरी, मेरी बारे में मत सोच। हाँ, राम राम बेटी। ठीक सै मौसी? हाँ, ठीक ठाक बेबे, जींदी रह, बूढ़ सुहागण, तेरे भाई भतीजे जींदे रह, तेरी जोड़ी बनाए। माड़े दाब लिया करो, ये न्यू खोले खोले ना करया करो, ठीक है? तेरे किते करड़े दब जाएंगे। हाँ, और करड़े दब जाएंगे। और ठीक सै ना? हाँ, ठीक तो ठाक सूं, या तेरी माँ ठीक रहण देगी तो। के हुआ मेरी माँ? ए, उल्टी सुल्टी बात आवे इसनै, और बात के आवे थी? उल्टी सुल्टी के ही है? बेबे, तू दो घूंट सीत की तो के दे है, मेरी तो आब तार ले है। मेरी माँ कोई सी गलत बात कहवै है? ना बेबे। उसका सारी उम्र पड़ी है, क्यां का सारा डाटेगी उसने? बेटी। अरे वो बड्डा सबके में खाण लाग रहा, सै ढाल के नशे करे है। फिर दारू का तो नशा है, सह सह छोड़ देगा। चाची, ला सीत। अरे भाभी, तू आवे थी तो डोली ना लटका ल्यावे। मैं देवर काम लाग रही थी। ओ, तेरे काम मना सा पड़ते। बालक होंदे नी, फिर भी न्यू सोच ल्यां भाई उनका गैल सारा कट जाएगा इसका, टाइम पास हो जे। हैं? बात सुन, मेरे घर में क्यां का तोड़ा कोन्या। बड्डा छोरा है मेरा, थोड़ी बहुत दारू ले है, वो भी सह सज करके जब इसका पल्ला लाऊंगी, जिम्मेदारी पड़ेगी ना उस पे, तो वो भी छोड़ देगा। वो तो थोड़ी बहुत पहला नू दे भाई, किमे काम धंधा का लागे है। काम धंधा करने की क्या जरूरत है? भगवान की दई मौज सै, खेती में तो भतेरा आ जा है। एक बार नशा का लाग्या पाछे नशा छोड़ा थोड़ी ना करे। और थोड़ी बहुत लेंदा होने भी सांझ के ले ली, वा भी उठ जा। ये तो दिन रात लाग्या रहे है, पार्टियां बैठे पूरी पूरी, हम देख दे नी। काम भी तो कोनी करदा किमे, काम कर ले नी, उसका बहुत सारा है। तुमने तो जुल्म कर दिया, मैं तो तड़का अपनी नई भैंस बांध लूंगी। थारा मान ना, लासी तो ले जा कर तो, चा प्या दे तेरी मौसी ने। और ठीक है। चा प्या देंगे। बहू, मन्ने देखना है क्यूकर के करना है, वरना तुम क्यों खामखा थूक बेलो हो? हम तो वो हाल कर रही हो, आरे आरे की आरी, रहण दो, जाण दो। तेरी तो जिंदगी कट गई, उसने देख नहीं। उस कानी कोनी देखा या, उन नशेड़ी कानी देखी जाओगी। मैं जींदी रही ना तो उसकी जिंदगी भी कटवा दूंगी। म्हारे घर की भड़क ना लिया करो तम दोनों सासू बहू, तम तो कसूती गैल लागो हो बेबे माणस का। ये तेरा भलाई की कहवां हमें। ना सोचो जब इतनी भलाई बावली। माँ। दिमाग खराब करया करो अपना। और माँ, घणी घणी ठीक कोना। आई उनने के मारे मरा पे तो अपन के करना है, वही दुखी हो है। ये देखी नहीं क्यूकर सिर पाई कंधे साथ है। इतने तो काम तो मतबल है, उस कानी कोनी देख दिया बहू कानी। अरे को बैली बस बेटा बेटा, जो सा बेटा था लायक बंदो तो राम ने प्यारा होया। हैं? इब के करां? अपना सुख देख रही है, नू ना देख दी उसकी के बिरान माटी होगी, बिरानी जाएगी। ये तो काम कर। मेरी बात सुननी तो होंदी कोनी। ठीक है, बता, सारा गोबर खराब गया, टेम खराब गया। चलो, उठा लिए। हे जीजी, आ जा। ये क्या उथल ली? आई तो उथलने थी, पर काले उथल गई। मेरी सासू देखिए, सारे फूट गए आले। जमाई कच्चे ठहरे रखे से तो। तावले इतनी करे से। मैं भी गोबर की गेल गिरण आई थी, माले शालू देख ले, शालू तो बतला ले। अच्छा। और ना, सही करे बेबे, घर का तो तम कमे आओ हो। ए वा तेरी सासू इसी है बेबे, और किमे उतरा जेठ है, घूंट मारा है, डर सा लागी जा कदे किमे कह दे। हाँ बेबे, साची के पीवड़े का और के दिन ही माने। मेरी ली सासू कह दे है, हाँ का ठीक कोना। ना, सही कह, तड़के किमे बात हो जा, बात बिगड़े, इस और अच्छी कोनी है। अच्छा, मन्ने एक बात करनी थी तेरे ते। हाँ, बता। आई, थारे घर क्या जमाई आँख मीच री है के? तेरे बारे में किमे सोच दे नी? ए बेबे, किसी बात करे है? हर घर के सोचो तो है, मेरे बाबू का जी बसे है मेरे में। अर के करूँ, माँ दूसरी आ रही है कि बाबू ने मजबूरी में उसके कहने में चलना पड़े से। मन्ने बेरा है, तू नू कहंदी होगी कि तू घरा क्यों ना जांदी। क्यूकर जाऊँ मैं घरा? अगले तो जब लेण आवेंगे ना, जब ये भेजेंगे। और मेरी सासू तो मानने ना रही। और मेरा मन भी कोनी उसका, मैं नू सोचूं भाई मन है मेरा, नी क्यों राख रही है। आड़े भी नू मार कुटाई ताने और ना घरा जाण दे रही। बेरा कोनी बेबे, लुगाई के चाह रही है मेरे ते तो। आए, चाहवे के है या? शब्द गाम रुक्के मारे, या तो अपना यो बेवड़ा है ना, मूत पीवे, इसने ब्याहना चाहवे है। ठीक है, अर तेरे कर्म फूटेंगे इसके सारे। ना यो किमे काम करदा, ना वो करदा। हम तो तड़के तेरी सासू ती कहवां थे, माँ इसकी क्यों जिंदगी बर्बाद करो, म्हारे सिर पै आवै है वा, हम कह भी ना सकते थारे घरां आके कुछ। जीजी, किस्मत फूटण नै तो भगवान नै मेरी तो पहले ही फोड़ राखी है। अर रही बात इसके गेल ब्याह करण की, इसके गेल तो मैं ना करूं। हे न्यू जिंदगी कोन ताजी तो मैं किमे खा पी के मर जांगी। कम तै कम एक ही बरात तो मानूंगी अक ब्याहता थी भाई उसकी, मरगी। न्यू तो ना होगी, दो दो जगह करी फिर भी दुर्गति होगी। आए राम, तू जो कर दे कर दे, ये तो देखदे कोनी तेरे कानी अक ले भी या भी बिरान होवेगी। मैं तो इस घर में बड़ी ना उस दिन तै माँ नै कदे राजी होकर सर पै हाथ ना धरे। वो करता आ गया। के बात है? बात तो तू बता, के करण आई री इसके धोरै? मैं तो बड़ा काम करण आई थी। काम करण आई थी कि बत्ते फोड़ण आई थी इसके गेल्यां? आ किते तो बोला तो काम करे थी, मैं तो ठुआण खातर बुलाण आई थी इसने। क्यों, तेरी सासू ना बुला सकदी? अर तेरा देवर है, उसने बुला लिया करे। देवर भी काम जा रहा है, वो तेरे की ढाल ठाली थोड़ी ना है। और मेरी सासू फालतू जबान मत लड़ावे, ना तो सर बोल्या करे, समझ गई? अर तू घर कानी हो, तन्ने मैं बताऊंगा, मैं फुड़वाऊंगा तन्ने बत्ते। चाल आज माँ धोरै तू। इनका यो ही बेईमाना रही जा, और सिखाओ है इनकी बहुआं ने। माँ! छोड़ो। हाँ, छोड़ो मेरा। संभाल अपनी बन्नो ने। क्या हो गया? कैसे संभालां माँ, गाम के बीच में पकड़ के ले आए, शर्म आवे इनने। उड़ै राकेश आली बहू गेल चुगली चाटे करण लाग रही थी। इब धोरै बैठी बतलाओगी तो बोला तो जागा। माँ, इन्हें समझा ले। अर एक बात बता। हाँ। तू तो इसने मेरे ब्याहणा चाहवै है, अरे मेरे ते तो घूंघट करे, सारा देश गेल खुले मुंह बतलावे यार। मैं के ब्याहणा चाहूँ माँ, बावळे हो रही है। जेठ है, बापर का दर्जा हो जेठ का तो। ए, तू बताओगी के हमने रिश्ते नाते के हो हैं, हैं? जबान संभाल के बात कर लिया करे, समझ गई? म्हारा जी करेगा ना, हम उसका पल्ला लावांगे। और यो जेठ कोन्या तेरा, तेरा पल्ला लागेगा ना तो तेरा धणी हो जाएगा। अपनी जबान का लगाम दे ले, और तू जाए तो जा के बिटोड़िया में, हैं? अक उड़ै इसी तिसी क्रांति हांडा अपनी, क्या तो है? रहण दे माँ, मर जागी किते तै, छोड़ दे इन्हें। मर जाण दे ना, मर जा तो रंध्या कट जा। और जुल्म ना करे तो मेरे, मन्ने कोनी बैठना किसी के पल्ले, राख दियो तो। तन्ने ना बैठना ना, मैं बैठाऊंगी, हैं? अपने घर की इज्जत ना मैं किते कूड़ा में खंदा दूं। माँ, क्या की इज्जत? भगवान ने पहले उड़ पहाड़ तोड़ दिया, मेरी तो पहले किस्मत फूटी है, क्यों दोबारा फोड़े सै? ये है ना, रोने रोने की जरूरत नहीं है। तू न्यू बता दे, मेरे छोरे में कमी के सै? हाय माँ, खूबी के है? सारे तो बैल हैं इनमें। के बैल है? सारे बैल हैं। कितनी सी दारू वो है, हैं? इतनी सी दारू सारे नशे करे, लुगा करे, झारा आदमी कदे भी ना होया करे। अच्छा। माँ, इसका दे, नू ना मानने, मैं तुम्हें छुटाऊं था। अरे मेरे सारे ना, बार बताओ तू, हैं? तो अपनी शक्ल देख लेना, बेहूदी शक्ल ते तेरी घर में के किते कुरड़िया पे भी रखने की कोन्या, मैं फिर भी तेरा घर में पन्ना देण लाग रही। अरे तू शुक्र मना मेरा, कड़ा सा छोरा दूं हूँ तेरे बराबर में। मन्ने कौन चाहिए तेरा छोरा? क्यों ना चाहिए? क्यों ना चाहिए? हमने तू इस घर में चाहिए। तू मेरे छोरे का रह ना रह, पर मन्ने तू इस घर में चाहिए। मैं तने इस घर ते जाण कोनी दूं, समझ गई? और ये है ना, टसवे मारने छोड़ दे ना, चपला की दूंगी तेरे। और सुन रहा छोरे, आज पाछे किते खड़ी दिख जा ना, उड़े बांगड़ा दे लिए इसने, ठीक है? मैं नू सोचूं, माँ बिना मारे सुधर जा। हाँ, बिना मारे। कहा करे ना, अक लुगाई चाम जितना छेता ना, उतना ही समझया करे, ठीक है? अरे ये तो सह पिटण जोगी। अरे इन्हें समझा दे, आगे तो मेरे तै घूंघट नहीं करेगी, गाल में तो न्यू हांडे जावे या। मैं कद गाल में जाऊं माँ? बस तो जितनी हमने कह दी ना, उतना ही कर। मना तू ना, अक छोरे तै घूंघट ना करया कर, हैं? तू करण की जगह ना करे, और तू बिना करण की जगह करे, ये सौदा तेरा, हैं? गाल में हांडे तू गोबर खाऊंती, तने शर्म आवे थोड़ी बहुत? तने न्यू बेरा हमारी थोड़ी बहुत इज्जत बच रही है, उसने भी क्यों माटी में रलाण लाग रही है? और बात सुन, ये झाड़ू पकड़ और सारे एक बट सुथरी झाड़ू काढ दे, समझ गई? इसने काम लाए रखा कर माँ घर का। अल्ले पल्ले ना रहण दे, बाहर काम अपना आप कर लूंगी, तने कोई जरूरत नहीं गोबर खाने की बाहर। अरे छोरे, ये तो बात करनी है ना। ये मन्ना बोल टसवे। आ जा ना माँ, या तो बेहूदी हो रही है, इस गेल तू और हो जा। हाँ माँ, क्या खातर बुला के ल्याई है? न्यू बुला के ल्याई सूं, ये देख लिया होगा तने, आज तो वा गाल में तने पाई सै, हैं? तड़कै वा किसे गेले भाजगी। अरे क्यों इज्जत ना माटी में मिलावे है? मान जा तू इब भी। तो माँ मैं के करूँ, नू बता ना तू। तू न्यू करे, तू थोड़ी दारू कर दे कम। जब दारू कम हो जाएगी ना, तो या आप तेरे कन लबड़ लाग जाएगी। और बेटा, बात सुन ले, घर की बात घर में रह जाएगी। न्यू सै, एक वंश चल गया ना एक बार, तो हमने इसकी इसी जरूरत भी ना है। माँ, एक बात बता, काल नै मैं दारू छोड़ दूं या जब ना मानी, फेर के करेगी रे? इसका तो बाप भी मानेगा, और फिर बेरा के, इसका पीहर ना है कई दिन का, वा इसकी माँ की जगह वा मौसी आ रही है, हैं? वा इसकी वो करती ना, दाल करती ना, इन्हें गई की भी इज्जत ना करे। ना तो इतना पहले मैं इनके घर भी फोन कर दूँ, मैं तो जाए तो ना करती। माँ इसना ठोड़ ना ठिकाणा, इसना आड़े रखांगे। और बेटा, न्यू लगा ले तू, अब काम तो गला छुट्या रहेगा और तन्ना बहू हो जाएगी। तो माँ मेरी बात सुन ले, तेरी बात मान लूँगा, पर ब्याह पाछा मेरे हिसाब तै रहेगी या। अरे तेरा जी करा तो न्यू रखिए, ठीक सै? हाँ, कदे काल नै फेर या न्यू ही हांडै। न्यू ना हांडै, मर्द हो जाएगा, और जी करेगा ना न्यू रखिए मुट्ठी में, कोई टेंशन वाली बात नहीं तेरी माँ तेरी गेल्या। पर तू या बात मान ले, अक भाई या अपनाणी है तो अपनाणी है, ना तो किते बाजगी ना तो या कालमा नहीं उठेगी मेरे पहले बस। ठीक सै? ठीक सै माँ, देख एकदम तो छूटा कोन्या, आराम आराम तै कम कर दूंगा। मैं के न्यू कहूँ, तू एकदम तो छोड़ दे, आराम आराम तै छोड़ देगा, जब भी तेरी बड़ी बात लागे, ये भी तेरे मुंह में तो सड़ांद आवे कुत्ते। ठीक है? वो तो माँ तन्ने चाह में गेर रखा हुआ कि मैं एक आधा टपका। कितना चाह में गेरा, चप्पल खागा फिर। चाह में गेर रखा होगा, मैं प्याऊं सूं तन्ने पैग बना बना के। वो चप्पल वाला दर्द ही वो जब तो ना होया। हाँ, क्या ना हुआ था, इसी तरह सोते में मारूंगी, जब होगा तन्ने, जब बेरा पट्टेगा तन्ने। ठीक सै माँ, चाय पी लिया, ठंडी हो जाएगी। बेटा, बेरा है, इसने घर तै बाहर कोन काढना, ना या दुनिया का मुंह लाग लाग कर ना या स्याणी हो जाएगी। छोड़ माँ, वो तो आगे की बात सै, आगे देखांगे के होगा के नहीं। मैं तेरी बात मान ली। हाँ। बहुत बड्डी सही है। ठीक सै। अरे न्यू उदास कुकर बैठा संजय तो? माँ, उदासी वाली तो बात सही। क्या तो के गया? काल सांझ नै आऊं था मैं। हाँ। और उड़ै घेर में वो बेवड़ा सुरेश मेरी भाभी सालू का मारण लाग रहा था। भाई तो कई दिन हो गए, रोज ये जुलूस काढ रहा, के कराऊं उनका ही? इनका रोज का काम हो लिया, कहे सुणे की किसे के मानते नहीं, हर चाह का हम कुछ कर नहीं सकते। भाई अपनी ना तो मैं मानते, ना तो बुज्जा मानदा, ना तेरी मौसी मानदी है। माँ फिर के फायदा होया कुणबे का जब ना ए मानते तो? किमे न किमे तो राह काढना पड़ेगा। कोई तो उसकी बारी भाई, कोई उसकी। न्यू काम करां, उसका बाबू ने बुला लिया तो। बाबू ने बुला ले माँ, या बात भी तू ठीक अपनी तो मानदी कोनी वा देख। यो पित्तर क्यूकर मानेगा, यो ना तो दारू छोड़ता। तेरी मौसी कोनी, जब बाप तो हुंदा, तेरा काका हुंदा सिर पर, तो आपको समारा रही थी। ना ये लक्षण होते इनका है। मेरा काका तो चलो परमात्मा ने प्यारा होगा, पर इसका भी तो किमे अक्कल लागणी चाहिए। इसका अक्कल वा तेरी मौसी कोन लागण देंदी, वा सहारा दे रही थी गल्ला है। माँ ए बिगाड़्या रे बेटे ने माँ, एक तू भी तो है, तन्ने मेरे तै कदे गलत राय नहीं दी। अरे एक मेरी मौसी सै। मन्ने तो इस खातर भी कह लिया, तेरा बेबे तो समझा लेती, समझा लिया, घर की घर में रह जाएगी इज्जत है। फिर कोनी अगली मानदी, दो आंगल की बिरान माटी कर रखी तो। माटी तो करड़ी कर दी माँ। फोन कर दियो फिर आप। और उसके बाबू ने बुला लें कि मैं तो राह घाट गला भाई। उसके बाबू ने बुला के और सारे कुणबे ने इकट्ठा ही कर लो, के चाहो हो। करना पड़ेगा भाई, उसकी जिंदगी खराब कुकर कराई, ना तो बालक नहीं, चीड़क नहीं उसको बताया। गाम राम में बात लागी चालण। वो तो गाल में भी पिटण लग गई थी। वो मेरी भाभी कित जा रही है? रोटी आई गई थी उसते। अरे ले ये इसकी रोटी है। कदे ऊपर तै लंती हो। ये लिए। अरे भाभी, एक बात बता, मैं जा तो कंपनी में, अरे यो टिफिन मनरेगा आला ही डाल लिया ही तो। के मैं तो लखन सीख ले, तन्ने कित कित रहूं मैं, माँ इस तो कह दिया करके मैं। बेटा, आज तो ही जो से गाड़ी में धर लिया अपन। अच्छा, अच्छा, चूरमा दिखा तो दे एक बार। और तन्ने के हाथ में ले जाना लटका के? माँ, देख इसमें घी भी कोना गेर रखा। कि मैंने बेटा थोड़ा था अपना तड़कन घणा का बनावांगे। हैं? पानी डाल के चूरमा बण्या करे। ये कटदा हुआ चूरमा। तेरे हाथ तै घी छूटता कोना माड़ा हा भी, मन्ने बेरा है। तड़कन मैं बनाऊंगी यार, गाड़ी में धर ले जी, कौन देखेगा इतना? हाँ, तड़का बनाओगी फिर गाड़ी में धर ले जाओ। बस का ना काम तो तेरा आज घर का दे ले जी। मैं खुआऊं जब तो ऐसा हो रहा है। बस बेरा है। माँ, अरे या बात इतनी हल्के में लेने की कोन्या, इस बात ने गहराई तै सोचो। सोचांगे बेटा, करांगे ऊपर वाला की इसका समझावांगे, उनकी भी कहांगे, अपना तो कहने का फर्ज है देख। कहण का तो है माँ, वा बात तो तेरी ठीक सै, पर न्यू कहा करें, बोल बतलाए तै काम होया करे। इन्ने बैठा के इसके बाबू ने बुला कर सारी ढाल की जो बात हो रही है ना, सारी कह दो, उसने भी तो बेरा लागे। बुला के ना और ती समझा दे बेटा, अपना समझानी हाथ में, बाकी काम उनका है। जो के तो करेंगे और के ना करेंगे, देख। चलो। आपे बुला लेंगे, और तुम सोच ना करिए। ना ठीक है माँ, यो काम हो जाएगा ना, ठीक हो जाएगा। ले। अरे देवर, माँ सही कहा है। ओ भाभी, बेरा हमने माँ ठीक कहा है, मेरी माँ ने कदे गलत कही है कोन्या। जा हूँ मैं। ठीक सै, जा बेटा, जा। ठीक सै माँ, मैं भी कर लूँ। और कर ले बेबे काम। होक्का धर दिया, पी के ना साइड में भी धर दिया करो। ए भाई, तू उठा दी थी। मैं कर दूँ, सब करना है। तो अब कर ले बेबे अपना काम। मानेंगे तो देखा, कवांगे उनती बुलाए के ना। मानने तो मुश्किल है। देखो जी, जो बात थी, वो सारी हमने आप तक बता दी। इब दूध का दूध अर पाणी का पाणी आपकी आंख्यां आगे है। म्हारा तो कुछ यो माजरा समझ में नहीं आया, अर इन तै समझाण की कोशिश करी, ये ना मानण नै तैयार। इब आप देख लो, आपने के करणा सै। देखणा तो के भाई, मेरे मेरी बेटी के तो कति करम फूट रहे। इसकी माँ एक्सपायर होने के बाद वा दूसरी आई थी, वा देख कर राजी कोनी इसने। घरां ले गया तो इसकी आड़े तै भूंडी बिरान माटी हो जाएगी। दूसरा ब्याह कर नहीं सकता, इतना मेरा ब्योंत कोनी। मरण में है जिंदगी। देखो, आप ना न्यू माड़ा मन मत करो, मरणा जीणा तो परमात्मा के हाथ में सै। पर न्यू आप मर्द माणस हो, आंख्यां में तै आंसू काढते अच्छे कोन्या लागो। अर न्यू भी तो देखो, आप अपणी बेटी के घर आ रहे सो। बेटा, मैं टूट लिया कति। मैं समझ सकूं हूँ, पर हौसला रखो। ब्याही तो नू थी, बटेऊ सुथरा था, घर बार सुथरा था। अरे बटेऊ एक्सपायर होने के बाद मेरी छोरी के तो कति करम फूट गए। अरे हौसला ना तोड़ो, बेटी का दुख किसे भी बाप का आगे देख्या जाए? मैं समझ सकूं हूँ जी। अर छोरी देख कितनी बढ़िया सै, उसने आज तक नू नहीं बताई कि बाबू मेरे के लिए या बात होगी। जो बात हो रही है, जब हमने आप बुलाए सो। भला हो बेटा तेरा। कोई बात कोनी। चौधरन, आप भी बड़े स्याणे हो, आप ए कोई सलाह दे दो। देख चौधरी साहब, मेरा तो यही समझ में आवे है, मेरा जी न्यू करे जी, जणू छोरी मैं मेरे घरां ल्याऊं, म्हारी देखी भाली पड़ी है। माँ, के कहण लाग रही सै? ठीक हूँ बेटा, मैं सोच समझ के कहूँ हूँ। माँ, न्यू थोड़ी ना हो सके है, मेरे भाई की बहू सै वा। मेरी भी बेटी है वा। अरे इस बाप कानी देख, मजबूर है यो। हैं? उसकी बिरान माटी हो रही बेचारी की ओड़। जो सही होंदा नहीं, अपन के जरूरत थी ल्याण की, हैं? ठीक सै माँ, अगर तमने यो फैसला करे लिया सै, तो मैं क्यूकर नकार सकूं हूँ? लेवांगे बेटा, फिर लेना पड़ा फैसला तने, ठीक है? सुना था दुनिया में भगवान होवे, आज देख भी लिया थारा घर ने देख के। एक बाप की पगड़ी आपके कदमां में जी, जो उड़े दुख देखे ना, वो दुख ना देखने दिए। आप किसी बात करण लग रहे हो बाबूजी? आपकी इज्जत म्हारी इज्जत सै। ये बेटा, यो फैसला अपने चार आदमियां में कोनी होवे। एक काम कर दे, थारे गाम के सरपंच ने और तेरे कोए चाचा ताऊ हो ना, उसने बुला दे, मेरी तसल्ली हो जाएगी बेटा। ठीक सै बाबूजी, मैं ल्याऊं हूँ बुला के। भाभी, तू इतने चाह बना बढ़िया सी। माँ, हाँ। के लागत ना मान जाएगी? देखो बेटी, सोचां तो न्यू ए मान जे वा। ए बेटा, तू भी मेरी बेटी बरगी सै। जद हमने इतराज कोनी, ना उस बहू ने इतराज है। मेरी बाण ने जमा ताऊ रखूंगी। माँ, मैं चाह बना लूं। बना ले बेटी। देखो भाई, सारां की बात मैंने सुन ली, और किसे ने इस फैसले पे एतराज है? ना जी। इतना एतराज है? हाँ, सै एतराज, घणा एतराज सै। तू सरपंच सै ना, तो तू गाम के फैसले करे, घरां के फैसले क्यों करती हांडै है? यो एक समाज का फैसला है, पंचायत का फैसला है, और गांव में रहना है तो मानना पड़ेगा। क्यां तै मानना पड़ेगा? मेरे छोरे की बहू और मैं अपने छोरे का डाटण लाग रही, तने क्या एतराज है बाणे? हैं? सारा एतराज है, और मन्ने एक एक बात का बेरा सै जो थमने उस पे जुल्म ढाए हैं। तने देखे सै अपनी आंख्यां तै? सारी बातां का बेरा सै मन्ने। बेरा सै, कई और ढाल बेरा होगा। तने न्यू तो नहीं बेरा ना अक भाई मन्ने अपनी आंख्यां तै देख्या हो, कानां तै सुण्या हो, जब तू कह सकै है या बात। डट जा, डट जा। देखी को ना, हमने देखी है बिटोड़ा में भी रोंदी। अर मेरे गेल्या तो 2 मिनट भी बोले ने, जो भी माँ बेटा का जलन हो जा है। अर यो ओड़े बिटोड़ा में गया मन्ने कहने, अक इस गेल्या क्यों बतलावे है? माँ, देख ले, या भी इतनी बोलन लाग रही है। अरे बोल लेगी, वो कह्या नहीं करे, छाज तो बोले, छालनी भी के बोले कि मैं 70 छेक, म्हारी बहू ने सिखाण आली या है। ये तो भरे हैं मिल बैठ कर माँ बेटी दोनों। इनका आग लाग रही है, अब मैं अपने घर क्यूकर रखूं उसने? तने बहू रखनी होंदी तो रख रे। मन्ने तो बेबे करके तेरी मेर करी थी, ठीक है, अर वो तेरी समझाई। ए, तने कदे मेर ना करी, कदे मेर कोना करी। तने तो मेरी जड़ काटी है। लग राख लिया, कई राख लिया। तने शुरुआत तै न्यू कह दिया, मेरे भीतरले में तो यो काला है। अरे तू तो भीतर की काली के, तू तो बाहर तै भी काली, भीतर तै भी काली। कोन थे, हमने तो थारी इज्जत राख दी, आज तो राखण जोगी नहीं, जो तेरे बेटे ने समारा रे। ठीक है? इज्जत रखेगी जी, अपनी इज्जत कोने, वो हमारी इज्जत रखेगी। क्यों मौसी, हमारी इज्जत हमने राख दी तेरी। ए, तू तो घणी ना बोले, ए। अरे बेबे, कितनी मेर करी थी मैंने तेरी। ठीक कहा है या, ठीक है। सब ठीक है सै, हम गलत सां, ठीक सै, हम न्यू गलत सां, अक हम अपने हक खातर लड़ां हां, म्हारे छोरे की बहू, अर मैं अपने छोरे का राखूं, तो भाई किसे ने के एतराज है? हैं? मेरा दारू पीवे है, लड़के छोड़ भी देगा। मैं दे देंदा छोरी, तेरे छोरे का मैं छोरी दे देंदा, सारा गाम रुक्के मारे, दारू यो पीवे, सब तै ढाल के बैल इसमें, कुरड़ियां पै यो पड़े, क्यूकर दे दी छोरी? तेरा बटला छोरा लायक था तो मैंने दे दी। मैं बताऊं चौधरी, तू अपने आप में कोन बोलता, तू इनकी सगाई बोल रहा है। भर राख्या अपना तो पहले, हाँ। हाँ, हाँ, मैं जानू सारी बातां ने। और बात सुन लो मेरी, जिसका जो जी करता हो ना, वो कर लियो। और सरपंचनी, तेरी गेला तो मैं बताऊंगी। कोई बात कोनी, देख लियो। हाँ, देख लिए। ठीक सै। ठीक सै, जो मेरे घर का इतने अच्छे लक्षण होंदे ना तेरे, तो यो मामला आड़े पंचायत में नहीं आंदा। ठीक सै, अब चुपचाप लिकड़ ल्यो ना तो। तू लक्षण सिखाओगी क्या हमने? हैं? तू लक्षण सिखाओगी? इब जाओ सो थम, ये उठवा के चौकी में गिरवा दूं। ये काम आवे है। लिकड़ ल्यो। हाँ, ठीक सै। चाल ना माँ, इनके लिए के माथा मारना। और बात सुन ले, छोड़ू कोनी। बाण है। इब छोड़ दिया बाण बूण का सारा। जाओ, जाओ। छोड़ दी बाण। ऐसी रगड़ूंगी तने। ऐसी बात समझ में आएगी। अरे तू जा। चल, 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 चल। ले जा, ले जा, ले जा। ए, देख ले, मारे में बहुत खड़ा है। हम तो देखा है ना तुमने मारा। लड़ियो ना काका, आगे न कराएंगे वरना यहाँ फेर आओगे। मारे में खोट काटा ही वे सारे काम समार दिन के। देखे बाबूजी आपने, ये पंचायत में इतने बोले हैं। कोई बात कोनी चौधरी साहब। सरपंच साहब, बात वा कोनी, ये दोनों सगी बाण थी, इनके बीच में तो लड़ाई हो जाएगी, मन्ने न्यू डर लागे कि खून खराबा ना हो जाए। कुछ तो नहीं होंदा हमारे बीच में। सब कुछ ठीक सै, ठीक सै। इस छोरी का घर बसता हो तो आपां ने कोई एतराज कोन्या। तू बेटा राजी है ना? हाँ जी, जुकर मेरी माँ ने कह दिया। बस ठीक सै फिर। बिगानी जाएगी, बिरान माटी हो, मारे देखी कोनी गई। ठीक सै, थमने चिंता करने की कोई जरूरत कोन्या। ठीक। बीच में मैं हूँ और मेरी जिम्मेदारी है सारी छोरी की। ना, हमने कल्याण लिया यू फैसला। चौधरी साहब, चिंता करने की जरूरत नहीं है। वा बेटी थारी कोनी, मेरी बेटी सै। और डरने की जरूरत नहीं है किसे तै भी, ठीक सै? और सुन रे छोरे, जो दुख उसने पहले देख लिए ना भाई, इब उसने दुख नहीं देखण देगा तू। ठीक सै जी। ठीक सै ना? सारी जिम्मेदारी तेरी है और बाहर की जिम्मेदारी है चौधरी साहब मेरी। वे सीधी तरह डट गए तो ठीक सै, ना तो कानूनी कार्रवाई भी मैं करवाना जानूंगा। ठीक सै? ठीक सै। और इब मैं जाऊँ हूँ चौधरी साहब, किसे ने कोई चिंता करने की और डरने की जरूरत ना है, ठीक सै ना? ठीक सै। मैं लिकड़ूँ हूँ, ठीक सै जी, राम राम। राम राम। ठीक सै चौधरण, मैं भी चालूं। ठीक सै बेटा। ना जी, चाय पानी, रोटी पानी खा के जाइयो। ना। न्यू ना जाण द्यां। बाप बेटी का कुछ नहीं खाया करता, ना पानी पिया करता, ना रोटी खाया करता। बस मेरी एक विनती आप तै, मेरी बेटी ने ठीक रखियो। हमने पहले भी कह दिया, आपकी इज्जत हमारी इज्जत है। अर हम कदे ऐसा काम ना करें। ठीक सै। जिस तरह आपकी इज्जत नीचे न पड़े। चिंता ना करो कभी भी। चलो, मैं आपने छोड़ आऊंगा।